5 साल के लइका कहीं जानही? कइसे? गांव गली ल नी जाने, घर के कते हमर बारी तेला नी जाने। अउ 5 साल के ध्रुव भगवान बर पूरा दुनिया ल छोड़ दिस, दई ददा सब ला, अउ निकल गे। प्राण के मोह करिस? नी करिस। मरहूं त मरहूं, लेकिन भगवान तो मिलही। भक्त प्रहलाद, है नी, ओला कतका कष्ट होइस, ओकर ददा खुद बैरी बन गे, वहां डोंगरी ल फेंक दीन, सांप मन के झुंड में गिरा दीन, है नी, आखिरी में ओला चिता में बइठार दीन, आगी में। आगी में बइठही ते बांचही? चल तो गैस सिलेंडर में बइठ के बता ते। आदमी के प्राण निकल जाही। अब वो चिता में बइठार दीन ओला, त भगवान ला सौंपिस तब प्राण ला सौंप दिस, मरे बर नी डर रही, तिही ल तो मिले हे का भगवान? सबरी जवानी से लेकर बुढ़ापा तक वह जंगल में समय काट दिस गा, न वहाँ घर, न घाट, न अइसने लाइन वाइन कहीं नहीं, न कहाँ को वहाँ माटी तेल कोन लेग दिही, कोन जनी कइसे रहिते, सोच न रे भाई ते, हमन एक कनी लाइन गोल।